मन्नो देवदेवेषु यज्ञस्य स्वाहा ॐ राजस्वाहा स्वाहा देवेभ्यो राजविद्भो यज्ञायेन राजपतये स्वाहा ॐ रत्नये देवोधिपतये स्वाहा ॐ यमाय स्वाहा विद्याधिपतये स्वाहा ॐ अनन्ताय नागाधिपतये स्वाहा ॐ ब्रह्मणे लोकाधिपतये अरविन्दविद्यावीश्वराणलभृताय जातमग्निं कविं सम्राजमति कुञ्जनानासन्नाभाय कुञ्जनयं जपेता स्वाहा राजस्पोषेण संहृतप्रजया च फलेन च इन्द्रेवं प्रतरान् भरतसजापादापसद्वशे समेत विपद्यसा रजसेने लोभागता असतो यस्य दुष्मो हविर्गृहे समग्नेव ध्वजात्रम् तस्मै देवा अधिप्रवन्नजन्य ब्रह्मणस्पतिः लक्षारुता सुकृते जातवेदपुलोकमन्ये गणवस्योरम् अश्विनपुत्रिणं वीरवन्तं देवेभ्यो राजविभ्यो यज्ञाय परमात्मने श्रीमन्नारायणाय नमः ॐ नमस्ते हरहे शोभिषे नमस्ते वर्तिषे तमन्तहेतयः प्रापको अस्मभ्ये सर्वमेवाप्नोति अस्यामेव प्रतिष्ठति पूर्णाहुतिमुहूर्तं सुमुहूर्तमस्तु भवन्तो पूर्णाहुतिमुहूर्तं सुमुहूर्तमस्तु
ಹಾಕು ಪೂರ್ಣಿಮೆ. ಇದೆಲ್ಲ ಕಾಲಿಗೆ ಅಲ್ಲಿ